ज्वजलपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् नेपाल भाषां पिदंगु थीथी पत्रपत्रिका नाप अनलाइनया समाचारत न्ह्यब्वया वयाच्वनागु खः। तर थौं मोहनी जुयाः थनिंनिसें नेपाल भाषाया पत्रपत्रिका पिदनाच्वंगु ला मरु, अनलाइनया समाचार लिसें नेपाल मण्डलय् दुथ्याःगु समाचारत ब्वना न्यंकेगु जुइ। गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलय् प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ। थौं नेपाल सम्बत 1136 दँ कौलाथ्व महाअष्टमी, विक्रम सम्बत 2073 असोज 23 गते, सन् 2016 अक्टोबर 9 तारिख आइतबाः खः। अले थौं मोहनीया थापंया दिं नं खः। थौं दक्वस्यां थःगु छेँय् छेँय् थापं याइ। थापं धाइबलय् वा, जाकि, माय्, ह्याउँगु कापः, तू, पालुमा तयाः स्वनेगु याइ। व लिसलिसें झीसं ज्या याइगु ज्याबःत, अथे बाजंत, अले बुँइ ज्या याइपिन्सं बुँइ ज्या यायेगु ज्याबःत नं स्वनेगु याइ। अले मोहनी नखःया न्ह्याइपुक भ्वय् नं नयेगु याइ। छिकपिं नं सकलसित थौंया दिनय् मोहनी न्ह्याइपुक हनादिसँ धकाः यक्व यक्व भिन्तुना देछासें थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डलया हेडलाइन तसकं निं ब्वना न्यंके। क्वःछिनातःगु इलय् हे स्वंगू तहया निर्वाचन यायेत कांग्रेसं जिम्मेवारी काइगु सभापति देउवाया धापू। देशय् हाकनं राजतन्त्र लिहां मवइगु एमालेया अध्यक्ष ओलीया दाबी। मोहनी नखः सुयागु खः? नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां संविधानं क्वःछिनातःगु ईया दुने हे स्वंगू तहया हे चुनाव जुइ धयादीगु दु। नेपाली कांग्रेस मध्यपुर थिमि नगर समितिं याःगु भिन्तुना कालबिल नाप हने ज्याझ्वलय् वय्कलं स्थानीय निकाय, प्रदेश व संसदया चुनाव जुइ धयादिल। उकियात कयाः सुनानं शंका याये म्वाः धकाः तकं वय्कलं धयादिल। स्वंगू हे तहया चुनावया इलय् याकेगु जिम्मेवारी कांग्रेसं काइ धकाः नं धयादिल। वय्कलं चुनावया तयारी न्ह्यावनेत कार्यकर्तातय्त निर्देशन नं बियादिल। ज्याझ्वलय् मध्यपुर समितिं कांग्रेसय् च्वनाः मुलुकया परिवर्तनय् भूमिका म्हितादीपिं नेतातय्त हने ज्या नं याःगु खः। थ्व जुल क्वःछिनातःगु इलय् हे स्वंगू तहया निर्वाचनयात कांग्रेसं जिम्मेवारी काइगु सभापति देउवाया धापू बारे समाचार जुल। आः मेगु छगू समाचार दु। देशय् हाकनं राजतन्त्र लिहां मवइगु एमाले अध्यक्ष ओलीया दाबी। पुलांम्ह प्रधानमन्त्री एवं नेकपा एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीं देशय् आः राजतन्त्र लिहां वइ मखु धयादीगु दु। थःगु निवास बालकोटय् शनिबाः दशैंया लसताय्, मोहनीया लसताय् भिन्तुना बीगु झ्वलय् सञ्चारकर्मीत लिसे खँ ल्हासें वय्कलं अथे धयादीगु खः। एमालेया अध्यक्ष ओलीं पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाहं नेपाःया राजनीतियात कयाः थीथी न्ह्यसः तयादीगुयात कयाः लिसः बिसें अथे धयादीगु खः। नेता ओलीं देशय् इलय् सुनां छु धाल धकाः पक्ष वा विपक्षया रूपय् नवायेगु जुइ मखु धयादिसें देशय् राजतन्त्र लिहां वइ मखु धयादीगु खः। वय्कलं देय्‌या राजनैतिक अवस्थां गुगुं नं हालतय् लिहां वइ मखु नं धयादिल। एमाले अध्यक्ष ओलीं राजनैतिक दलया दथुइ थःथःगु अडान दुसां नं राजनैतिक प्रक्रिया न्ह्यावनी धकाः नं दाबी यानादिल। आः मेगु छगू समाचार दु थन, मोहनी नखः सुयागु खः धइगु बारे हेडलाइन च्वयातःगु समाचार थ्व खः नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु। छम्ह बौद्ध मनूयात हिन्दूतय्गु महान नखः मोहनी दशैंया लसताय् भिन्तुना धकाः मेसेज वल। व मनू थःत थःम्हं तुं बौद्ध धाइम्ह, तर थःगु परिवारं नं हनावयाच्वंगु नखःयात हिन्दूतय्गु नखः धयाब्यूबलय् तिक्क मिन। हिन्दूतय्गु जक नखः खःसा जिं छाय् हनेगु धकाः नं तं पिहां वल। खतुं नेवाःतय्सं गुकियात मोहनी धयाच्वन, व खय्‌तय्सं धयाच्वंगु दशैं नाप पाय्छि अनुवाद जक ला मखु ला? नेवाःतय्गु मोहनीया थःगु हे विशेषता दु। अथे खःसां थ्व च्वसूया चर्चाय् दशैं धइगु खँग्वःया अनुवाद हे मोहनी धइगु खँग्वः छ्यलाच्वना। छाय्कि चर्चाया सन्दर्भ थुगु नखः हिन्दूतय्गु खः कि छु धइगु खः? पञ्चायतकालया छगू भाषा, छगू जाति, छगू संस्कृतिया योजनाकारतय्सं मोहनीयात नेपाली मात्रको महान चाड धकाः प्रचार यात। थ्व सिकं न्ह्यः राणाकालय् पूर्वया लिम्बुवान क्षेत्रय् मोहनी नखः हनेत बाध्य यात धइगु नं इतिहास दु। थुकथं यानाः मोहनी नखःयात झीगु पुस्ताय् थःगु हे संस्कृति खः धइगु भावना जागृत याना तये धुंकल। थ्व शिक्षां मनूतय्गु न्ह्यपुइ उकथं हे दुछ्वयाबिल, गुकथं पृथ्वीनारायण शाहं नं नेपाल एकीकरण यात धइगु खँपु मनूतय्गु न्ह्यपुइ दुछ्वत। पृथ्वीनारायण शाहं नेपाः एकीकरण यात धइगु घोट्टा त्वंका तःम्ह छम्ह स्वनिगलं पिने याःम्ह नेवाः काय् मचां च्वल। पृथ्वीनारायण शाहं मयाःसा नेपाः बने जुइ ला? अंग्रेजत नाप ल्वाइपिं सु? चिनियात नाप ल्वाइपिं सु? इत्यादि। थुकथं हे लिपाया घोट्टां यानाः उम्ह बौद्ध मनूयाके नं मोहनी नखःप्रति गर्वभाव दुगु खने दु। जिगु नं खः धइगु अपनत्व जागृत जुयाच्वंगु खने दु। अथे हे जुयाः आः थुकियात हिन्दूतय्गु नखः धकाः थथे पासा भाइपिन्सं भिन्तुना ब्यूबलय् चस्स मिनीगु स्वाभाविक खः, मनोवैज्ञानिक असर लाइगु स्वाभाविक खः। थ्व जुल नेवाः अनलाइनया पाखें कइगु च्वसु मोहनी नखः सुयागु खः धइगु बारे जुल। थ्व मोहनी नखः झी नेवाःतय्सं नं सकसियां नं हनाच्वंगु दु। मोहनी धकाः हनीगु खःसा गैर नेवाःतय्सं दशैं धकाः हना वयाच्वंगु खः। आः थ्व धुंकाः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् बचा हाकःगु दिपाया पाः वःगु दु। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ न्हूदँ 1136 दँया नायः भीमसेन दास कुमारीया दर्शनया निंतिं थनिंनिसें सर्वसाधारणयात अःपुकल। मोहनी नखःया लसताय् चियापान ज्याझ्वः यानाः भिन्तुना कालबिल। मोहनी नखःया लसताय् प्यक्वःगु दुपा टोल व्यापी फुटबल धेंधेंबल्ला कासा। थ्व हेडलाइनया समाचार ज्वनाः दिपा लिपा वयेगु जुइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। दिपा लिपा ज्वना वइगु दु। लहना अनलाइनपाखें जिं समाचार छगू ब्वना न्यंके त्यनागु दु। लहना अनलाइन धइगु वंगु वाः तिनि विमोचन, थ्व उद्घाटन जूगु धायेमाल, थ्व सुरु याःगु खः। लहना अनलाइनय् हेडलाइन च्वयातःगु दु, न्हूदँ 1137 दँया नायः भीमसेन दास धइगु हेडलाइनया समाचार तयातःगु दु। न्हूदँ समारोह समिति 1137 दँया निंतिं नेपाली कांग्रेसया नेता लिसें सांसद भीमसेन दास प्रधानयात नायः ल्यःगु दु। न्हूदँ समारोह समितिया नायः, न्हूदँ समारोह समितिया नेवाः न्ह्यलुवा लक्ष्मीदास मानन्धरया छेँय् च्वंगु मू ज्यां सांसद प्रधानयात नायः ल्यःगु खः। न्हूदँ समारोह समिति 1136 दँया नायः डाक्टर महेशमान श्रेष्ठं सल्लाहकारपाखेंया सल्लाह कथं धकाः प्रधानया नां प्रस्ताव याये धुंकाः मू ज्या अनुमोदन याःगु खः। डाक्टर श्रेष्ठं न्हूम्ह नायः प्रधानयात खादां न्यय्काः भिन्तुना नं देछानादीगु खः। न्हूदँ समारोह समितिया नायःया पदभार लःल्हाना कासें प्रधानं नेवाःत राजनीतिक ख्यलं लिचिला च्वंगुलिं हे झन झन ल्यूने लाना वनाच्वंगु नं धयादिल। पद कायेगु थासय् लिचिलेगु बानी थौं नेवाःत राजनीतिक लिसें प्रशासनिक ख्यलय् गनं हे खने मदुगु वय्कःया धापू खः। नेतातय्त छथाय् मुंकाः थःगु अधिकारया संघर्ष न्ह्याकातयेगु सोचं झी पुर्खां न्ह्याका वंगु नेपाल सम्बतया आन्दोलनयात ई कथं झीसं निरन्तरता बीमाःगु पुलांम्ह नायः डाक्टर श्रेष्ठं धयादिल। थ्व जुल नेवाः लहना अनलाइनपाखें कयागु न्हूदँ 1137 दँया नायः भीमसेन दासयात ल्यःगु बारे समाचार जुल। वय्कःया कार्यकाल सफल जुइमा धइगु नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें नं वय्कःयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। अथे हे मेगु छगू समाचार कायेत्यनागु दु नेवाः अनलाइन न्युजपाखें। कुमारीया दर्शनया निंतिं थनिंनिसें सर्वसाधारणयात अःपुकल धइगु हेडलाइनया समाचार दु। कुमारीया दर्शनया निंतिं थनिंनिसें सर्वसाधारण अःपुक दर्शन याये दइगु जूगु दु। बसन्तपुरया कुमारी छेँनं थुकथंया व्यवस्था याःगु खः। दँय्‌दसं सप्तमीनिसें पुन्हि तक भक्तजनतय्‌सं कुमारीया सहज दर्शन यायेगु निंतिं अप्वः ईया व्यवस्था याइगु खः। सुथय् 9 बजेनिसें बहनी 7 बजे तक कुमारीया दर्शन याये फइगु खँ कुमारीया ग्वाहालिमि गौतम रत्न शाक्यं जानकारी बियादीगु दु। मेगु इलय् सुथय् 9 बजेनिसें 12 बजे तक व सनिलय् 4 बजेनिसें 6 बजे तक दर्शनया व्यवस्था नं याइगु खः। वइगु सोमबाः नवमीया न्हि शुद्ध चान्हय् कुमारीयात तलेजु भवानीया दर्शनया निंतिं यंकेगु परम्परा दु। थ्व जुल बसन्तपुरय् च्वंगु कुमारीया बारे, कुमारीयात दर्शन यायेत भक्तजनपिन्त अःपुकूगु बारे समाचार सम्प्रेषण यानातःगु जुल। आः मेगु छगू दु थन, मोहनी नखःया लसताय् चियापान ज्याझ्वः यानाः भिन्तुना कालबिल। शनिबाः येँया ताःचलय् मोहनी नखःया लसताय् चियापान ज्याझ्वः यानाः भिन्तुना कालबिल याःगु दु। म्युजियम मार्ग टोल सुधार समाजया ग्वसालय् उगु ज्याझ्वः जूगु खः। भिन्तुना कालबिलया दथुइ ताःचलय् च्वंगु थ्यंमथ्यं 1800 दँ पुलांगु चुलिमाजु अजिमाया नं पुजा याःगु खः। उगु पीठय् मोहनी नखः व पांचःह्रे जात्राया झ्वलय् म्वःम्वः भक्तजनत वयाः पुजा याइगु चलन दु। थुगु पीठ सापूतय्गु मू पीठ खः धकाः टोल सुधार समाजया अध्यक्ष उर्मिला डंगोलं जानकारी बियादिल। मेगु छगू नं दु। मोहनी नखःया लसताय् प्यक्वःगु दुपाः टोल व्यापी फुटबल धेंधेंबल्ला कासाया बारे समाचार सम्प्रेषण यानातःगु दु। मोहनी नखःया लसताय् शनिबाः यलया दुपात युवा समितिया ग्वसालय् प्यक्वःगु दुपात टोल व्यापी फुटबल धेंधेंबल्ला कासा याःगु दु। फुटबल कासा 7 दुपात एन्फा कम्प्लेक्सय् याःगु खः। उगु कासाय् अखिल नेपाल फुटबल संघया कार्यवाहक अध्यक्ष नरेन्द्र श्रेष्ठया मू पाहांसुइ जूगु खः। पाहां कथं एन्फाया केन्द्रीय सदस्य दिनेश व्यञ्जनकार नापं दुपात टोल सुधार समितिया नायः प्रेमकृष्ण महर्जन सहभागी जुयादीगु खः। उगु कासाय् दुपात त्वाःया बासिन्दापिं 20म्ह 20म्ह यानाः प्यंगू पुचः दय्काः म्हितकूगु खः। कासाय् दुपात बी टिमं न्हापा सिरपाः त्याकूगु खःसा ए टिम ल्यूलाःगु दु। थुगु ज्याझ्वः युवातय्गु दथुइ स्वापू झन क्वातय्केगु निंतिं खः धकाः नं धाःगु दु। थ्व जुल मोहनीया लसताय् फुटबल धेंधेंबल्ला जूगु बारे। थन मोहनीया लसताय् भुतमलि ब्वयेगु नं यक्व हे धेंधेंबल्ला जुइगु कासा थाय् थासय् जुयाच्वंगु झीसं समाचारत नं न्यना वयाच्वनागु दु। मोहनी सकसिनं न्ह्याइपुक हनीगु नखः खः। आः भचा हाकःगु दिपाया पाः वःगु दु। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल प्रहरीया निःशुल्क बस सेवा, गुज्वःगु गुज्वःगु कानून धइगु हेडलाइनया समाचार ज्वना दिपा लिपा वयेगु जुइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। मेगु छगू समाचार दु। नेपाल प्रहरीया निःशुल्क बस सेवा धइगु नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु समाचार खः। मोहनीया इलय् यात्रुपिनिगु सुविधायात ध्यानय् तयाः मोहनी ज्वःछि सुथय् 10 ता इलंनिसें बहनी 7 ता ई तकया निंतिं स्वंगू रुटय् नेपाल प्रहरीं निःशुल्क बस सेवा म्हिगः शनिबारनिसें सञ्चालन याःगु दु। उगु बस सेवा अन्तर्गत न्हापांगु रुटया बस नक्सालपाखें न्ह्यानाः पुतली सडक, माइतीघर, कुपन्डोल, पुल्चोक, ज्याउलाखेल, एकान्त कुना, बल्खु, कलंकी, कालीमाटी, त्रिपुरेश्वर, शहीद गेट, रत्नपार्क, दरबार मार्ग जुयाः हाकनं नक्साल थ्यंकीगु जुइ। अथे हे निगूगु रुटया बस नक्सालपाखें न्ह्यानाः मैतीदेवी, गौशाला, कोटेश्वर, तिनकुने, बबरमल, माइतीघर, त्रिपुरेश्वर, शहीद गेट, लैनचौर, लाजिम्पाट, नारायण गोपाल चोक, बालुवाटार जुयाः हाकनं नक्साल थ्यंकेगु याइ। स्वंगूगु रुटया बस नक्सालपाखें न्ह्यानाः जय नेपाल हल चोक, लैनचौर, सोह्रखुत्ते, नयाँ बजार, बालाजु चोक, नयाँ बस पार्क, तिलगंगे टार, नारायण गोपाल चोक, सुकेधारा चोक, रातो पुल जुयाः हाकनं नक्साल थ्यंकेगु प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। अले थ्व जुल मोहनीबलय् स्वंगू रुटया बस गुकथं गुकथं गन गन चले जुइ धइगु बारे समाचार तयातःगु जुल। आः मेगु छगू समाचार दु, गुज्वः गुज्वःगु कानून धइगु हेडलाइनया समाचार। गुगुं नं शासन व्यवस्थाय् कानूनया अहम भूमिका दइ। कानून बिनाया शासन लगाम मदुम्ह सल थें जुइ। तर कानून शासन कायम यायेत कानून नं जनमैत्री व वैधता प्राप्त जुइमाः। कानूनयात जनतां स्वीकार यायेमाः। कानून देय्‌या नागरिकं पालना यायेमाः व कानूनया उल्लंघन दण्डनीय जुइ। तर विश्वया छुं हे देय् व शहरय् छुं थुज्वःगु अजू चायापुगु कानूनत नं दु। गुगुं नं न त अनया जनतां नुगलंनिसें स्वीकार याःगु दु, न त कानून उल्लंघन याःम्हय्‌सित कारबाही हे जूगु दु। थन उज्वःगु हे छुं देय् व शहरया कानूनयात छकः कुलेगु कुतः याये। हल्यान्डय् किराना पसलय् सामान न्यायेबलय् सपिङ बास्केट मछ्यल धाःसा जरिवाना पुलेमाः। अमेरिकाया वायोमिङय् जुन लाय् खिचा, हाकनं छकः न्यनादिसँ। अमेरिकाया वायोमिङय् जुन लाय् खराचिया किपा काये मदु। अमेरिकाया केन्टकी हरेक मनुखं दँय् म्होतिं नं छक्वः म्वःल्हुइमाःगु कानून दु। अमेरिकाया अलास्काय् द्यनाच्वंम्ह भालुयात थनाः किपा काःसा अथे किपा काःम्ह मनूयात कारवाही जुइ। अमेरिकाया कंसासय् बचिं ल्हातं न्या ज्वनेत बन्देज तयातःगु दु। अमेरिकाया क्यालिफोर्नियाय् हाउस कोट फिनाः कार चले यायेत मिस्तय्त निषेध यानातःगु दु। मिचिगनय् नं छगू अजू चायापुगु कानून दु। गन लँय् न्यासि वनेबलय् फोहर वा ध्याचः दुसां मिस्तय्सं थःम्हं फिनातःगु वसः 3 इन्च स्वयां च्वय् सारे याये दइ मखु। स्वीडेनया छगू अपार्टमेन्टय् च्वनीपिं मनूतय्सं चान्हय् 10 ता ईपाखे ट्वाइलेटय् वनेत रोक लगे यानातःगु दु। अमेरिकाया अलाबामाय् यदि सुनानं रेलया ट्र्याकय् चि वाकाबिल वा प्वंकाबिल धाःसा वयात मृत्युदण्डया सजाय नं जुइफु। अमेरिकाया टेक्सासय् छुं नं कथंया साया किपा च्वयेत बन्देज यानातःगु दु। थ्व जुल थीथी देशय् अजू चायापुगु कथं कानून दय्कातःगु, उकित पालना मयात धाःसा दण्ड बीगु बारे समाचार सम्प्रेषण यानातःगु नेवाः अनलाइनपाखें कयागु जुल। थ्व लिसलिसें थौंया निंतिं गुड मर्निङ नेपाल मण्डलया समाचार क्वचाये धुंकूगु जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बीया निंतिं 552751 फोन यानादी फइ। अथे nepalmandalmorningnews@gmail.com य् नं छिकपिन्सं मेल यानाः स्वापू तयाः जिमित सल्लाह सुझाव बियादिसँ। थ्व हे धासें गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें वनेत जि मिना बज्राचार्ययात उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। मोहनी नखः न्ह्याइपुक हनादिसँ। सुभाय्।